E tuta, ese tuta, e poinda. E luta, ese luta, e poinda. এই কি গাই আছ যিখিনি মুখস্থ কৰাই দিলে সেইখিনি গাই আছো চা মুখস্থ ঠিকে আছে সুৰটো হোৱা নাই নহয় কেনেকে গাওকচোন এই টুটা টুটা এই গাবলে দে গানহে গাইছে टूटा टूटा एक परिंदा ऐसा टूटा कि फिर जुड़ ना पाया लूटा लूटा किसने उसको ऐसा लूटा कि फिर उड़ ना पाया আইজো गिरता हुआ वो आसमां से आकर गिरी जमीन पर ये अल्लाह ये अल्लाह का बंदा हंस रहे जो भी हो कल फिर आएगा अल्लाह का